कई आवेला के म्हांको राज बण जी, फलाणा कर लेवां, फलाणा कर लेवां। बाने कह दीजियो, एक हाथ आगे दे लियो और एक लारे दे लियो, भोसियां देखां किसी राज बणे था। कईयां के गुठलियां बज्योड़ी है और कईयां के कब्जी हुयोड़ी है, तो बे गुठलियां ही थाने काढणी है और बाकी कब्जी थाने मिटाणी है। कल्याण के इतो दूध निकलियो है, जरा दूजां के काई हुई रे, मूणा भर दे, घड़ा भरियोड़ा पड़िया रे, भोसड़िया पीजे ही कोनी थांको। क्यों भोसड़िया मैं निकलियो नी, जक दिन मैं हगळा ने हाथ फेर लिया हूँ, कोई रिसेड़ो कोनी म्हारो। आप सबने म्हारा राम राम सा, राम राम सा, जय माता जी की सा, अस्सलाम वालेकुम सा, हगळा ने जय नाथ जी की। आज 15 जुलाई का आपका विधायक को जन्मदिन मनावण के वास्ते ई डेगाना की धरती माथे, ई मंच माथे उपस्थित रिद्धकरण जी लामरोड साहब, उपस्थित विराजमान म्हारा सभी ई मंच माथे सम्मानीय नेतागण राजेंद्र जी सांगवा साहब, पत्रकार बंधु, म्हारा हामी बिराजोड़ा ई देश का अन्नदाता कहीजे जका म्हारा किसान भायां, नौजवान भायां, आज 15 जुलाई का थे आया हो विजयपाल को जन्मदिवस माथे और बीने आशीर्वाद देवण ने। मने आज कोई लंबी चौड़ी बात कोनी करणी, थांका हूँ दो तीन बातां ही करणी है, क्योंकि मैं लहरला 1.5 साल हूँ बीमार हूँ। मैं 3 साल चुनाव हुआ के बाद में 18, 19, 20 ताई तो मैं दोयूं बाप बेटा थांके बीच में दौड़्या। और 1.5 साल हूँ म्हारो फोन भी बंद है, क्योंकि म्हारी तबीयत ठीक कोनी, और 1.5 साल हूँ आपके बीच में म्हारो आणो जाणो भी कम है। ई वास्ते अबार विजयपाल भी थाने कियो, ए नौजवान भाई सब ऊभा है, विजयपाल का हम उम्र जका हम हगळा म्हारे विजयपाल ही है। इत्ता बारे ऊभा है लोग जका हगळा म्हारे विजयपाल है, बीके बुजुर्ग है जका हगळा ईका पिता समान है। आवण वाला समय के मायने चुनाव का 4 महीना बाकी रिया है, 4 नहीं तो 5 रिया होला। आज जन्मदिन माथे थे जको आशीर्वाद देवो, वो आशीर्वाद 23 को आशीर्वाद समझियो। और डेगाना म्हांकी कर्म स्थली है, ई वास्ते थांकनूं मैं घड़ी घड़ी में आशीर्वाद मांगण बीका हकदार भी हाँ। क्यों डेगाना का म्हांकी कर्म स्थली है। स्वर्गीय नाथूराम जी मिर्जा और स्वर्गीय कल्याण सिंह जी कालवी जरा भेळा हा, बी टेम मने जनता दल को टिकट दिरार थांके बीच में ल्यार चुनाव लड़ायो। बी हूँ लगातार चार बार ताई थे पताका फेराई। अबे डेगाना में भायां एक बार देखो हार जावे नी, वो दूजी बार पछे जीतण की हर कोनी, मुश्किल जीते, बहुत मुश्किल जीत्या करे। आज ताई को इतिहास है डेगाना में देखो एक चुनाव हार गो, अपनी प्रधान जी आई गई है सुनीता जी चोयल, मैं ईंको भी स्वागत करूं थां सब लोगों की तरफ हूँ। मैं थाने तीन बातां ई केवे हो कि एक तो देखो भायां मैं बीमार हूँ, म्हारे कीं हो जावे तो टाबर को साथ मत छोड़ दियो, वो विश्वास दिराओ। पक्को विश्वास है राम धर्म हूँ? बोलो तो परा। बहुत मेहरबानी है थांकी। कईयां के गुठलियां बज्योड़ी है और कईयां के कब्जी हुयोड़ी है, तो बे गुठलियां ही थाने काढणी है और बाकी कब्जी थाने मिटाणी है। वो काम करणो है। तो ज्यादा कोई लंबी चौड़ी बात कोनी। विजयपाल अबार कई बात है कि काम और काज तो अबके थाने मजो आयो भाई। पहल्याण के इतो दूध निकलियो है, जरा दूजाण के काई हुई रे, मूणा भर दे, घड़ा भरियोड़ा पड़िया रे, भोसड़िया पीजे ही कोनी थांको। पी नहीं सको थे दूजाण को दूध, कठ घालो, घरे ले जाइयो और बिलावणा करजो, बोले मजा करजो। 4.5 साल के मायने डेगाना को आम नागरिक, आम जनता, पत्रकार बंधु सुणे, चैन की बंसी बजाई, चाहे बजरी ल्याओ, चाहे भाटा ल्याओ, चाहे कोई काम करो, कोई रोक टोक नहीं, कोई चेकिंग नहीं। चेकिंग है तो किसान को अधिकार है, किसान को राज है डेगाना के मायने। और थे एमएलए बणा देवो तो राज आपणो है, राज आपां केवां ज्यूं चाली। ई में फर्क मत समझियो। कई आवेला के म्हांको राज बण जी, फलाणा कर लेवां, फलाणा कर लेवां। बाने कह दीजियो, एक हाथ आगे दे लियो और एक लारे दे लियो, भोसियां देखां किस्योक राज बणे थांको। ए लाई जका एक खोटो कारनामो घड़ र दोयूं बाप बेटा ने बदनाम करण की साजिश रची। बा हाईकोर्ट परसूं वांकी अर्जी खारिज कर दी है। हाईकोर्ट लेगा, बंदी प्रत्यक्षीकरण याचिका लगाई, हाईकोर्ट खारिज कर दी। माननीय उच्च न्यायालय न्याय की बात करी, जनता की आवाज भगवान की आवाज। तो भायां थे इत्ता लोग जका आया हो, बा तेवड़ लेवो कि मैं विजयपाल मिर्धा तो कोई हरावण आळो है विजयपाल ने? पर मैं आऊंला गांव में, थांकने मिलूंला जरूर, पण ई वास्ते थाने घरे आऊं, कांई ठा म्हारे कीं हू भी जावे और म्हारे जकी बीमारी है, मैं ज्यादा बीमार हो जाऊं तो टाबर थांको है, थाने इण टाबर ने आगे ऐन की ढाल बणाणी है, जको आ ढाल 36 कौम का लोगां के काम आवे, थांके काम आवे। 4.5 साल में अगर कोई ओळबो हूतो तो वो केवे नी, हमेला ही गदेड़ा आ जांता। लोग कह देंता, पूत गया परवार, पोळ में कुत्तियां ब्याई हो। आपां कोनी ब्याई, बे पाड़ोसियां ने ब्याई, ब्याई कोनी ब्याई? तो थांका आशीर्वाद हूं सब कुछ बढ़िया चल्यो 4.5 साल में। हर जगह विकास का काम हुया, आज देखण लायक है। डेगाना आबा रिद्धकरण जी कियो, रामपाल जी कियो, कोई ने ई पूछ लियो, फर्स्ट नंबर माथे है, फर्स्ट नंबर माथे काम के मायने। तो मैं आपको निवेदन करूं, मैं भाषण थांकने आऊंला, बठे गांव में थांका हूं मिलूंला। 35 साल हूं म्हारो हर गांव और हर ढाणी के मायने डेगाना का क्षेत्र में थांका हूं आत्मीयता को रिश्तो है, आत्मीयता को दिल हूं रिश्तो है थांको। बनावटी रिश्तो कोनी है म्हारो। और मैं जकी बात कह दी, मने कई केवे नी कि बो रिसेड़ो, बो रिसेड़ो। मैं कियो भोटिया, मैं निकलियो नी, जक दिन मैं हगळा ने हाथ फेर लिया हूँ, कोई रिसेड़ो कोनी म्हारो। कुण रिसेड़ो है रे म्हारो? हाथ ऊभो करो, कोई रिसेड़ो है कई म्हारो? नहीं, रिसेड़ो कोनी है। अब हाथ ऊभा करो, राजी है जका। ए राजी है, देखो आम जनता राजी है म्हारो, मेहरबानी है थांकी, थांको आशीर्वाद है। जनता जनार्दन भगवान को रूप है। हजारों हजार संख्या में थे, आज 15-20 हजार लोग अठे उपस्थित हो और आशीर्वाद दियो, आशीर्वाद यूं थोड़ी जाए। ये मंच माथे जितना ही म्हारा सम्मानीय नेतागण बैठा है, म्हारा बुजुर्ग बैठा है, हामी बुजुर्ग बैठा है, बांकी जबान को आशीर्वाद लागे, बांकी जबान को। नाथूराम जी साहब म्हाने आ सेवा भोळार गया, भायां जी अंदर ताई थांकी सेवा करूं, पण दो तीन बातां थाने ध्यान राखणो पड़ी अबके। एक तो मैं पहल पोत कहती विजयपाल के हारो राखजो, दूजी अबके बीमारी हूं थोड़ा गोडा टूट गया है, अबके बीमारी फूंदो काढ नाख्यो, जो खर्चो घणो लागो, जो 100 को नोट बोर थांकनूं लेऊंला गाम में आर। तैयार राखजो 100 रुपया, 100 को नोट तैयार राखजो और बोर तैयार राखजो। बिरमनाथ बाबा हगळा हूं पहली थारे कनूं लेऊंला, अरे भोपा कनूं लेऊंला, गुजराला भोपा कनूं। 100 को नोट और बोर तैयार है? बोलो भारत माता की, वीर तेजाजी महाराज की, जगदम्बे मात की, रामसा पीर की, देवनारायण भगवान की, 33 करोड़ देवी देवताओं की। अब घणी बातां के और कहूं दो चार और केवां? हाँ, डबो दर केवां। डबो, के और केवो? कह दे हमारा पड़ गई। देखो भाई, घणी में कांई है कि मंच माथे एक अपणे आदरणीय बहन भी बैठी है, कोई ऊक चूक निकल जाए भाई, ई माथे कोई बुरो मत मानजो। मैं कहूं ही कोनी आज, ऊक चूक कहूं ही कोनी, मैं आज हूं आवती बात ही कहूं। थाने चुनाव लड़ाता ने म्हांको परिवार 52 नूं वोट लेवे, 52 नूं। नाथूराम जी साहब मेड़ता हूं 52 को चुनाव जीत्या। छह बार एमपी नागौर का, पांच बार एमएलए, बीके बाद में थांका आशीर्वाद हूं चार बार मैं एमएलए, ज्योति मिर्धा एमपी, भानु प्रकाश मिर्धा एमपी और विजयपाल मिर्धा थांका आशीर्वाद हूं एमपी। इतो लंबो कोई परिवार चले कई? चले थांकी ताकत माथे, आ ताकत थांकने है और थांको विश्वास है वो। बी विश्वास ने कदे ही म्हां टूटण कोनी दियो, ने टूटण दियां। मैं कांई कियो, मरां जद ताई थांकी सेवा करां। पर अबके वो ध्यान तीन बातां थाने राखणो पड़ी। एक तो 100 को नोट तैयार राखजो, एक विजयपाल के सारो राखजो, एक अबे कोई काम काज की बात आगला टर्म में करजो। अब काम हुगो, घणो ही हुगो, अपणे तो आगला टर्म में काम करा लिया। नौजवान भायां ने वो कहूं के अबकी थे संभाल लीजो और बूढ़ां का वोट अबके घरे ही लागेला। घरे ल्याई मशीन थां कने, बठे देखर खटको दाब दीजियो मानचुदो, और कई कोनी करणो। घरे ही लागेला आपके वोट थांके। ई वास्ते इतनी जनता का दर्शन हुया आज, बहुत थे कृपा कर पधारिया, सब लोग म्हारा माथा माथे पग देता आया हो। और अबे खाणो शुरू करां जण देखो भाई, नौजवान अठीन ऊभा है नी बीरा, जका अठीनूं थोड़ा अठीन जाता रहीजो, आधी लेण ने पहली जिमावां, आदमी 150 है जिमावण आळा, पर आधी लेण ने पहली जिमावां, बूढ़ोड़ा ने पहली जिमण दीजो, नुवोड़ा ने पछे। एक म्हांके मुत्ताजी राशन की दुकान ही, जब बे लाइन बणवाता के बूढ़ा बूढ़ा एकानी हुज्यो, नुवा नुवा एकानी हुज्यो, ज्यूं बूढ़ा ने थोड़े पहले जिमावण दीज्यो, पछे नुवोड़ा शाम का 5 बजे ने आराम हूँ जीम और आराम हूँ घरे जाईज्यो। भगवान जोरदार अबकी बरसात करी। मैं कहूँ अबकी बार ई सरकार का करम चोखा है। देखो लास्ट ओ चुनावी साल के मायने बढ़िया बरसात हुई, बढ़िया फसलां है, जमानो वेलो 16 जमाना की नींव लागी है। और मैं भगवान हूँ आ ई प्रार्थना करूं कि भगवान और कोई तकलीफ पटके पटके, पर काळ मत पटकजिए, क्योंकि 12 महीना लोगां का बहुत दोरा निकले। ई वास्ते हमारी भगवान हूँ प्रार्थना है कि थे खुशहाल रहो, थांका परिवार खुशहाल रहे, थांका चेहरा माथे खुशहाली रहे, थांकी आल औलाद खुशहाल रहे, अच्छा संस्कार रहे, और मैं थांकी सेवा करता रहवां। आ बातां के साथे मैं म्हारी बात ने समाप्त करूं और अब मैं निवेदन करूं, खाणो शुरू करां। जो अठीनूं लेण वाइज थे आराम हूँ जीमता जाइजो, कोई आपाधापी नहीं है। घणो ही खाणो बणायोड़ो थांका धर्म हूँ, सबने जिमावां आराम हूँ। जय हिंद, जय भारत, राम राम सा।